कौन कहब अरे कुह ना सतरे संकेत हाँ मो जो कथाटा कहबी तमे कौन खराब भाई तो नहीं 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 तुम जहाँ भी कहब मो जमार माइंड करबिनी बुझिल हे संकेत हाँ पिलाटे दिन आज पर्यंत मो गौ झील पर को क्या कथाटे कही नथिले केवल एटा होची मो मनर कथाटे सतरे सतरे संकेत अरे এই ତମ ମନ କଥାକୁ ଶୀଘ୍ର କୁହ ନା तुमको मु जिते बेलू देखी हाँ सत सतिका के जाने कहीं এই মনটা এই মন এই প্রাণ কেবল तुमको सत सतिका फल पाउची कौन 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 कहला फल पाउची संकेत कौन कौच भल पाउच बा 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 आजकल पुआ माने सुंदर झील देखिले प्रथम देखा प्रेम हो जाउची नहीं ना संकेत तुम मन सेमती का भावने सत कहवा गले यही मन केवल मु तुमको दे सारी हेले मु तुमको एई मन जम्मा देबक ना संकेत तुम सेमती कहनी केवल केवल मो कथा को विश्वास कर और मो कथा को बुझा चेष्टा कर हेले देख संकेत कई समय भाविके मत कह ना जमा नुह मु एठू जाउची बुझिल ना तुम रुआ एठी देख हे ए संगीता कौन हैला तमें मो भाई कथारे रागनी विश्वास कर मो भाईटा ना पिल्लाटी दिन बेसी दुष्ट देखे जना पड़ुची हाँ हाँ हेले संगीता तुमको देखला बेलटू ए मो मन प्राण हे भगवान तमे मते देखिला परे एई तम मन प्राण हृदय भितर कौन निया जलुची ना बाबा तुम पाखे कहबा को भय मारुछि हेले तमे रागिबनी तो जमा रागिबिनी शीघ्र को कहूची हाउ संगीता तुमको देखला बेलटू ए मो मन प्राण हृदय भितरे तुम पाए प्रेमर निया एमती लागिछि तुम बिना मु बंची पारिबिनी संगीता आई लव यू संगीता ए चुप कर कहूची ए मु तुमको जमार भल पाइनी बुझिल आ तुम दी भाई ना पूरा पागल हो सारी चा हे संगीता मु तो तुमको भल पाउछि मु विश्वास कर तुम बिना सतरे बंची पारिबिनी संगीता ए तमे मते भल पा मा बुझीपारुनी ए मांकड़ मान को बुझेबी केमिति नहीं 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 किसी तो गोटे निहाती करने को पड़ो कौन करी यही संगीता किसी तो भाव कौन करी कि जानी हाँ मु देखुची ए मांकड़ मान प्रेम बहुत बढ़ी जाइए आज मान को प्रेमर मजा चखेबी आ देखदेवी प्रेमर मान कौन आ प्रेम कले शास्त्री कौन मिले रुह रे बेटा एबे आसीबो मजा ए सुनो ना कुहना कहला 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 तुम कौन सतरे मत भल पाउच हे संगीता तमे कौन मो भल पाइबा को विश्वास करि पारू ना ए मु तुमको विश्वास कर जे संगीता मु तुम मुहर सुनबा चाहूची बोधे तमे कौन हजे देछ ए
ମୋ ଅମୂଳ ସମ୍ପତ୍ତି ହଜେଇ ଓ ସାରିଛି ତମର ସମ୍ପତ୍ତିଟା ହଜେଇ ସାରିଛ ହଁ। ହେଲେ ସେ ସମ୍ପତ୍ତି ପାଇଁ ଚିନ୍ତା କରିବାର ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ ସତରେ ହଁ ମୋ ପରା ଆଣିକି ଦେବି ସତ କହୁଛ ହଁ ହେଲେ ସତ କହୁଛି ସଙ୍ଗୀତ ହଁ ତମକୁ ମୁଁ ଯେତିକି ଭଲ ପାଉଛି ଏଇ ଦୁନିଆରେ କୌଣସି ପ୍ରେମିକ ତା ପ୍ରେମିକାକୁ ଭଲ ପାଉନଥିବେ ସତ କହୁଛ ହଁ। ଏଇ ମୁଁ ତମ ପ୍ରେମକୁ ମୁଁ ସ୍ୱୀକାର କରୁଛି ମୋ ସତରେ ସଙ୍ଗୀତ ଏ ବନ୍ଧୁ ଶୁଣ ନା କ'ଣ ସଙ୍ଗୀତା କ'ଣ ତମେ ମଧ୍ୟ ମୋତେ ଭଲ ପାଉଛ ହଁ ସଙ୍ଗୀତା ଏଇ ମୋ ପ୍ରାଣଠୁ ତମକୁ ଅଧିକା ଭଲ ପାଏ ସଙ୍ଗୀତା ସତ କରି ସତରେ ଏ। ତମକୁ ନ ପାଇଲେ ସତରେ ମୁଁ ମରିଯିବି ସଙ୍ଗୀତା ଏ ମା ନାଇଁ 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 ତମେ ଏମିତି ଜମା କୁହନି ମ ଏ ବନ୍ଧୁ କୁହ କୁହ ତମକୁ ଯଦି ସଙ୍ଗୀତର ପ୍ରେମ ଦରକାର ହଁ ତାହେଲେ ତମେ କ'ଣ ଏଇ ସଙ୍ଗୀତ ପାଇଁ ଛୋଟିଆ କାମଟେ କରିପାରିବ ହେଇ ସଙ୍ଗୀତ ହଁ ଛୋଟିଆ କାମ ହଁ। ଆରେ ତମକୁ ଯେତେବେଳେ ମୁଁ ଭଲ ପାଇଛି କାମଟା ଛୋଟ କାହିଁକି ବିରାଟ କହୁନ ସତରେ ହଁ ସଙ୍ଗୀତା ତମକୁ ଯଦି ସଙ୍ଗୀତର ପ୍ରେମ ଦରକାର ତାହେଲେ ତମ ଦି ଭାଇଙ୍କୁ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଯୁଦ୍ଧ କ'ଣ ହେଲା ଯୁଦ୍ଧ କହିଲା ବେଳକୁ ବାବୁମାନଙ୍କର ପୁରା ଫାଟି ଯାଉଛି ନାହିଁ ଏଇ ତମକୁ ଯଦି ସଙ୍ଗୀତର ପ୍ରେମ ଦରକାର ତାହେଲେ ତମ ଦି ଭାଇଙ୍କୁ ଯୁଦ୍ଧ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଆଉ ସେଇ ଯୁଦ୍ଧରେ ଯିଏ ବି ଜିତିବ ଏଇ ସଙ୍ଗୀତ ହେଇଯିବ ତାର କ'ଣ କହିଲ ସଙ୍ଗୀତ ତମକୁ ଭଲ ପାଇବା ପାଇଁ ତମକୁ ପାଇବାକୁ ହେଲେ ଆମ ଦି ଭାଇଙ୍କ ମଝିରେ ଯୁଦ୍ଧ କରିବାକୁ ହବ ହଁ ଆଉ ସେ ଯୁଦ୍ଧରେ ଯିଏ ଯଦି ଜୟଲାଭ କରିବ ତମେ କ'ଣ ତାରି ହେଇଯିବ ହଁ ପରା କହିଲି ହେଲେ କ'ଣ କରିବି ପ୍ରକୃତରେ ଏଇପଟେ ମୋ ଭଲ ପାଉଥିବା ପ୍ରେମିକା ସଙ୍ଗୀତ ଆଉ ସେଇପଟେ ମୋ ବଡ଼ ଭାଇ ପ୍ରେମ ପାଇଁ ବଡ଼ ଭାଇଙ୍କ ସହିତ ମୁଁ ଯୁଦ୍ଧ କରିବି ନା ଭାଇ ପାଇଁ ଏଇପଟେ ମୋ ପ୍ରେମକୁ କ'ଣ କରିବି ଏଇ ମୋ ମନରେ କିଛି ଚିନ୍ତା କରିବାକୁ ହବ ଏଇପଟେ ପ୍ରେମିକା ସେଇପଟେ